को मु स्वागत करुच्ची फैमिली क्लब करियर अवेयरनेस ड्राइव प्रोग्राम रे। फैमिली क्लब विभिन्न प्रकार सोशल एक्टिविटीज भितर करियर अवेयरनेस प्रोग्राम बा करियर इन्फॉर्मेशन प्रोग्राम रे आमे सब चेष्टा करूँ पिलामानंकु कौनसी नुआ कैरियर कौन विशेष कैरियर उपर सचेतन करवा से सठिक समय सठिक दिग निर्देश कर उद्देश्य नहीं आमर ये ड्राइव आम स्टार्ट करूँ बहुत दिन तलू। तेणु विगत वर्षर अनुभूति विगत वर्षर अभिज्ञता को पाठ्य करी आमे विभिन्न स्कूल कॉलेज मानकरे बहुत गुड़िए प्रोग्राम जारी रखीचु कार्यक्रम चली आमर जहाँफल कि आमे विभिन्न महल स्टूडेंट्स अभिभावक मान महल आमको बहुत शुभेच्छा मिली शिक्षक मान महल शुभेच्छा आम पाइछु। तेणु जेहेतु एक विशेष अभियान ये पिलामानंकु सठिक समय सठिक खबर पहुँचबार आवश्यकता रही पिलामाने जानिबा दरकार सब जिनस ठीक समय। तेणु यही विशेष असुविधा को आमे दूरेबा पाई आमे विभिन्न स्कूल सहित आमर नेटवर्क विभिन्न कॉलेज सहित आमर नेटवर्क आमे बनै चलीचु। तेणु आमको रेस्पॉन्स बहुत भल अच्छी पिलामाने आम सहित सहयोग करुँच आम सहित जोगाजोग करुँच विभिन्न कैरियर उपर समस्या उपर आम सहित आलोचना करुँच बहुत आम पाई खुशी कथा एवं आमको निश्चित आग को बढ़ेबार जो आमर प्रयास को आहरी अधिक तीव्रतर करिवो बोली आमको उत्साह सृष्टि करिछि आमको आग बढ़ाई। तो आज ये विशेष परिप्रेक्षी रे आमे डिस्कशन करबा पई चाहिछु गोटे विशेष ट्रेड ITI मेसिनिस्ट। ITI मेसिनिस्ट कैरियर साधारणतः बहुत रेयर कैरियर बा एटा सेमिति सब आड़े न थाए सब पाठपढ़ाटा सब अनुष्ठान प्राय न थाए किसी गवर्नमेंट कॉलेज आउ खूब कम प्राइवेट कॉलेज गुड़ारे मेसिनिस्ट पाठपढ़ा थाए। तो ये देखा ITI मेसिनिस्ट बैकग्राउंड कौन ये पाठटी पढ़ले आमर फ्यूचर कौन अच्छी कैरियर प्रोस्पेक्ट्स कौन अच्छी जॉब प्रोस्पेक्ट्स कौन अच्छी पाठ पढ़ाई आमको कौन एलिजिबिलिटी दरकार आमर स्टैंडर्ड लेवल कौन थी दरकार। तेणु आरी उपरे आज आमर विशेष चर्चा आशा करुच्ची सेशन को आप निश्चित भाव भल भाव देखिए बुझे एवं जदि भी कौन जगार आपंकर असुविधा हुए बुझापी निश्चित आम सहित कथा आम चेष्टा करुचु समस्त सहित एक पारिवारिक नेटवर्क माध्यम आम यार अभियान को आहरी आग को नेबापाई। तो कथा होची आम आलोचना करने आज सेशन रे ITI मेसिनिस्ट जो कैरियर एटा गोटे कम्प्लीटली वोकेशनल कैरियर कम्प्लीटली प्रोफेशनल एवं वोकेशनल कैरियर मेसिन्स आउ तार रिलेटेड विभिन्न प्रकार टूल्स उपर ही पाठ पढ़ा। मेसिन्स कहले तो साधारणतः भाव आम जानूँ मेसिन्स पाठ सब्जेक्ट होची मेसिन्स जिते प्रकार मेसिन्स आम आखि आगे आसी आम जहाँ को देखुंट बा न देखी पार्टी जिते जिनस आम आम पाखे आज पहुँची गोटे पेन पाखु आरंभ कर एरोप्लेन पर्यंत सब किसी मेसिन्स द्वारा ही कंट्रोल करा जाउछि। तार रिलेटेड टूल्स बा से मेसिन को बनैबा पाई जो टूल्स आवश्यकता रही तार ऊपर ही पाठ पढ़ा होची ITI मेसिनिस्ट कैरियर। तेणु मैन्युफैक्चरिंग ऑफ मेसिन्स बा मेंटेनेंस ऑफ मेसिन्स ही यार मूल सब्जेक्ट मूल विषय वस्तु। यदि आम मेसिनिस्ट हिसाब रे निजर कैरियर बनैबा ताहले आमको मेसिन रो मैन्युफैक्चरिंग गोटे मेसिन तैयारी करिवार जो प्रोसेस मैन्युफैक्चरिंग प्रोसेस आ मेंटेन करिवार जो प्रोसेस एगुड़ा को सब ही पाठपढ़ा शिखा मिले। तेणु कम्प्लीटली
मेसीन पार्ट्स केमिति तैयारी हबो मटेरियल्स एथिपाई आवश्यक मटेरियल्स मानकर व्यवहार केमती हबो टूल्स को प्रकार टूल्स व्यवहार करा जाई या मॉडिफाई करा जीवो मेसीन टाकू री टेक्नोलॉजी माध्यम रे ताकू केमती रिमॉडिफाई मॉडिफिकेशन को आहुरी सुपर फास्ट वे रे ताकू डेवलप करने को हम या उपरे यार कॉन्सेप्ट बेस करी आर पाठपढ़ाटा यारी उपरे ही बेस करी तेणु मेसीनिस्ट रो कैरियर स्वाभाविक भाव मेसीन टूल्स मेंटेनेंस उपर निर्भर करे तेणु यहाँ गोटे कंप्लीट ओवरऑल आइडिया कोर्स उपरे तेणु आमको जो कन्फ्यूजन थाए जे मेसीनिस्ट पढ़ले कौन करवा कौन पढ़ले कौन करवा हुए ये कॉन्सेप्ट को क्लियर करवा ही यार उद्देश्य यही सेशन रो उद्देश्य तेणु मेकानिकल फील्ड उपर ही यार पाठपढ़ा एति आमको टिके ओवरअली कहीं जेहेतु ITI गोटे इंजीनियरिंग कोर्स नुहे गोटे टेक्नीशियन कोर्स तेणु शॉर्ट टर्म टेक्निकल कोर्स तेणु एथरे आमे लिटिल बिट गोटे ओवरऑल आइडिया मिले जे मेकानिकल फील्ड उपर आमको बेसिक नॉलेज आमे पाते तेणु इंडस्ट्रीज व्हीकल्स फैक्ट्रीज गैरेज शोरूम्स एसबुरे आमे आमर अपॉर्चुनिटी पर्याप्त रही आम सेक्टर ओपन अच्छी कोर्स लेवल कौन जदि ITI रो मेसीनिस्ट रो कैरियर आम बनाऊँ आर कोर्स लेवल सर्टिफिकेट लेवल रे रुए एडमिशन करने जदि आम चिंता करुचंती ताहले प्राइवेट रे पाखापाखि 10,000 रु 50,000 एनुअली पैकेज रे एनुअली तार फीस हुए तेणु एडमिशन प्रोसेस होची मिनिमम गोटे पिलार 50% मार्क रहिबा दरकार मैथमेटिक्स साइंस उपरे तार टिके स्ट्रॉन्ग नॉलेज रहिबा दरकार सही कथा इंग्लिश रे तार बेसिक फंडामेंटल नॉलेज लेखा लेखी बुझीबार क्षमता रहिबा दरकार ये सब रहिले ही आमे एको आमे एग्जीक्यूट करि परिबा ये पाठ पढ़ा पढ़ी परिबा तेणु ये होची बेसिक रिक्वायरमेंट एथे पाठ पढ़िबा पई कौन सी इंस्टीट्यूट रे डायरेक्ट बहुत गुड़े इंस्टीट्यूट प्राइवेट कॉलेज डायरेक्ट एडमिशन करती एबे तो प्राय डायरेक्ट एडमिशन होची एबे एंट्रांस टिके बंद रही एंट्रांस होनी डायरेक्ट रिक्रुटमेंट करा जाउची एटी देखिबा जे एटी पाठटा पढ़ा होची कौन तेणु एटा गोटे साधारण माने कॉमन क्वेश्चन आसे जे एटी पाठ कौन पढ़ा होची एटी ट्रेड थ्योरी उपरे पाठ पढ़ा होची ट्रेड प्रैक्टिकल उपरे वर्कशॉप कैलकुलेशन और साइंस एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज होची इंजीनियरिंग ड्राइंग उपरे पाठ पढ़ा एम्प्लॉयबिलिटी स्किल्स उपरे असाइनमेंट्स तेणु ट्रेड थ्योरी माने ई मेसिनिस्ट कैरियर रे विभिन्न प्रकार सबऑर्डिनेट क्लॉजेस अच्छी सबऑर्डिनेट सब्जेक्ट्स गुड़ा सब अच्छी मेसिन रिलेटेड टूल्स रिलेटेड मेंटेनेंस रिलेटेड प्रोसेस ऑफ ऑपरेशन रिलेटेड बहुत गुड़े इनफॉरमेशन बा बहुत गुड़े सब्जेक्ट्स रिलेटेड ट्रेड थ्योरी पाठ पढ़ा जाए ताकू नहीं कि प्रैक्टिकल्स मध्यम करा जाए एम्प्लॉयबिलिटी स्किल्स सीखा जाए एम्प्लॉयबिलिटी स्किल्स रे हमें IT स्किल्स इंग्लिश लैंग्वेज रो स्किल्स मिनिमम लेखा एवं कहबार दक्षता